कंडियारो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त कंडियारो भरिसां ॻोठ फोटो पंवर जे रवासी ॻोठाणे सिकंदर पंवर पारां बिरादरी जे बाअसर जे ज़ुल्म ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। इन मौक़े ते इन रोईंदे ॿुधायो त संदसि पुटु बिलावल पसंद जी शादी कई आहे, जंहिंखां पोइ ॻोठ वरियाम पंवर जे बाअसर मुंहिंजी ज़िंदगी ज़हर करे छॾी आहे। मुंहिंजे ॿिनि घरनि खे बाहि ॾेई साड़े छॾियो आहे। घर मां सोना ज़ेवर ऐं ॿियो सामान खयो वियो आहे। हिन जो चवणु हो त मुंहिंजी एकड़ ज़मीन अंबनि जे बाग खे बाहि ॾेई साड़ियो वियो। हाणे वरी बाअसर मुंहिंजे पुटु बशीर ते FIR दाख़िल कराई आहे। बाअसर जे ज़ुल्म जे करे ॻोठ नेकाली ॾिनी आहे, ज़मीन ते कब्ज़ो कयो वियो आहे। कंडियारो पुलिस बि बाअसर जी धुर बणियल आहे। पुलिस मुंहिंजी मदद करण लाइ तयार न आहे। बाअसर जे ज़ुल्म खां तंग अची वियो आहियां। हिन IG सिंध, DIG शहीद बेनज़ीराबाद, SSP नौशरो फिरोज़ खां मुतालबो कयो त मामले जी जांच करे बाअसर ख़िलाफ़ क़दम खयो वञे। इंसाफ़ न मिलण ते पाण खे साड़े बाहि ॾेई छॾींदुसि। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।